सास बहू के झगड़ा औरत लोग के टीवी सीरियल में तो बड़ा निक लागेला हो। बाकी हुए झगड़ा अगर खुद के घर में हो जाए तो घर घर ना कलह के डेरा हो जाला। सास के लागेला कि ओकर पतोह ओकरा से ओकर बेटा छीन लेलस, आ पतोह के लागेला कि ओकर सास ओकरा के गुलाम बना के रख ले बिया। अगर सास अपना पतोह में अपन बेटी देख ले आ पतोह अपना सास में अपन माई, तो घर घर ना स्वर्ग बन के रही। जावना घर में मेहरारू रोए लेनु वो घर में कबहू बरकत ना होला। सास के चाही जे छोटी छोटी बात के माफ कर देवे, आ पतोह के चाही जे घर भर के सेवा क के सबके खुश कर देवे। सच्चाई तो ई बा कि आज तक ले ना केहू के अपन सास निक लगल, हाँ न केहू के अपन पतोह। घर के देवाल तो खाली ईंट से बनेला, बाकी घर खाली प्रेम, एक दूसरा के सम्मान, अब बड़ बुजुर्ग के इज्जत कला से बनेला।